असुताली लेकिन तनिषा हेलो ए बाबू अब जा आज बबुए के लगे सुत बबुआ आज खइले पियले बा बबुआ निपसा में मारे निपसा में अरे पूछले बानी लोनी ई सुबोधवा के संग धइले बा ए ठेकइता अरे मरगा बर्बाद कर हाय ना बनबो देखो जावना पर होई देवता लोग खुश रहे सनम भाई हम दुलार से तन के भाई कहले सनम भाई जावना पर देवता लोग खुश रहे खुश करे के का कहता रू ये बबुआ बो का कहे तहर लइका जन बड़ा ना रोज पी के आके ड्रामा करता है ना कुछ करिया हाय ना मनबो मरगा बर्बाद ना मनबो देखत तने कैसे बोला तारा हाय मानना जा का पूछले बारे ये हम का जाना तने के तारा कोठी मैचन के लइका जनमल बड़ा सुबोधवा के संग धइले बा अरे मरगा दोस्त नहीं नहीं मानेगा ना मानेगा तो तारा मुंह में पियाब हो बाग लगी ना बोलते रहो एकदम ये कलाकारी है जे लोग कहे हुए खुश ए बाबू अब रुक ना मन बुताओ हमरे लगे सुत देखत तने कैसे का करता आज मरगा बड़ा कुछ करो सुत ना हां चैनल हमारो के सुत सबसे पहले मैं एक चीज बोलना चाहती हूँ कि जितने भी मेरे यूट्यूबर लोग हैं चैनल वाले मैं नाम तो नहीं जानती हूँ लेकिन जितने लोग यहाँ भी आए ना ये जितना चैनल वाले हैं सभी चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और अच्छा लगेगा तो कमेंट में जरूर बताइएगा लोग सर्च कीजिएगा हम लोग जितने लोग आए अगर नाम सर्च करेंगे तो ये चैनल आप लोग को मिल सकता है और मेरे तरफ से क्षमा है कि मैं नाम नहीं जानती हूँ और चैनल का नाम क्या क्या है बता दीजिए कोई बताएंगे चैनल का नाम फैंसी मस्ती म्यूजिक इसको सब्सक्राइब कर लीजिएगा लोग जी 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 उजाला एंटरटेनमेंट भैया कहाँ वाले वहाँ के हमारे प्रणाम भैया से ठीक है बेटा अरे हम बबुआ रंजीत टेलीकॉम जी भी आए हुए हैं भिखारी बाबू उनको भी दिखा दो मुस्कान वीडियो हे हमरा बाबा इंटरप्राइजेज चाचा का तरफ से हजारों हजार के पुरस्कार बा दिखाई नहीं दे रहा जी शर्मा स्टोर बढ़िया से बढ़िया के है ना शर्मा स्टोर आप कहीं फरमाइशिएगा ना अच्छा तो आप यहाँ आ जाते तो और अच्छा होता ना आप थोड़ा खड़े हो जाते हैं हाँ कि हमारो के लगा ही असुताले कि बेटा राउर पी के रोजे करे ले दीपक मस्ती म्यूजिक आप लोग सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा हमारो के लगा है सुताले बेटा राउर पी के रोज करे ले तो
सुबोधवा के संगत है जे बिहान एकर उपाय करवाए अरे हम का जाने की तार उपाय करा दे। अरे अब रहुआ का उपाय करवा मामा जी अरे अम्मा जी का कही इतना थोड़ी बा रोज रतिया क्या के हमरा के जगावत का करता ए अरे बबुआ बड़ी सतावत है रतिया क्या के जगावत तोरा के जगावता कहता का करल रे ए आधी आधी रतिया के हाथी पे से आवेला पीट के केवाड़ी हमारा के जगावेला ना मनबो ना मनबो ना मनबो मानना जा ना मनबो तो तारा मुँह पे पिया दे खिया दी जा कसाई तारा से मुस्मात माइयो ने खेची हमरा नहीं खेची ना तारा चीन होइबो ना करी तो यही खातिर तू बेचैन रह ये भिखारी भाई यही खातिर बेचैन रह तेरे कुछो नहीं खेची ना तो तारा चीन होइबो ना करी हमरो के काट पे दो ना जे तनी हम आर बार करी जागा खाली करके रखे ए आधी आधी रतिया के हाथी पे से आवेला पीट के केवाड़ी हमारा के जगावेला ए अम्मा जी का कहता रुए बबुआ बे जसपाल अरे का कहीं हे जसपाल तू ना जाना देख लगा तू हमरा बबुआ के पता नहीं तो तारा कोखी में ऐसा निकल के जन्मल बा हम का जानी जे हमरा हम अपन काखी कौना में ना करैले हे रहती जसपाल हम का जानी हमरा काखी में ये जमी है जब से बियाह भइल तब से हमर किस्मत से फूट गए और कहे के बा वाह शर्मा जी मारे खाती दौड़े से लेके मारे खाती दौड़ा से लेके बसवा के हे ये सिखाइले बा ये सिखाइले बा तू पिया बा ना मनबा तू ना मनबा पिया बा जान अपना माई के पेंसिल बेच के पिया तेरे माई के पेंसिल मिलत होई माई गहना तो बेच के पिए गईला मारे खाती दौड़ा से लेके मारे खाती दौड़ा से लेके बसवा के बेटा राउर पी के रोज करे लैला रामा बेटा राउर पी के रोज करे लैला रामा बेटा राउर में सुतालिए बेटा राउर पी के रोज करे लैला रामा बेटा तू सुबोधवा के समान में धैले बरो बबुआ के पापा हुआ के चाचा फिर मैं पढ़ब मनबा की ना मनबा धरबा की ना पढ़ मनबा ना मनबा बबुआ के पापा पापा ई चाचा हे शर्मा जी बोलो सदिया करा के अबुआ पहले बड़े घात हो पूछो हम कहिले तो माने लेना बात हो ए अम्मा जी हमार तो
बतिया मन में ना करना तोहरो ना मानेले आ गइले बबुआ के चचो आ गइले इहो हिलिया इनके सब गलती बा ये हमर साथी करे ये अगुआ हम ये अगुआ ये अगुआ बा एक आंख हम फोड़ दी ना ना होइसन का साई के काम कइले होइसन बाजी के होइसन खूंटा बनले ना हम बोल दे तू गाना गा लो पहले गा लो कोई के बोला तो नहीं गावल गाना सदिया करा के अगुआ पहले बड़े खात हो कोई कुछ मत मेरे ना बात हो ए बबुआ बा ना कुछ करिया देखो देखो है दे बारा आई कोरिया उजर टी-शर्ट पहन के बैठल बा